पिलामाने आज आमे ओडिया हस्ताक्षर खातारे च ठारू मूर्धन पर्यंत ओडिया व्यंजन वर्ण गुड़िक बारंबार लेखिबा एवं डाकिबा शिखिबा। च छ वर्गे ज झ निया ट ठ ड ढ मूर्धन च छ वर्गे ज झ निया ट ठ ड ढ मूर्धन च छ वर्गे ज झ निया ट ठ ड ढ मूर्धन च छ वर्गे ज झ निया ट ठ ड ढ मूर्धन च छ वर्गे ज झ निया ट ठ ड ढ मूर्धन च छ वर्गे ज झ निया ट ठ ड ढ मूर्धन